मारी डलनी अरे पूरी में बोरी लड़ गया रे आहिया में कोसी के सहिया मैंने लोग आसरा धरा के रुआवल जन कर अरे तो घरे छोटका बना सुरेंद्रा ओकरा से कुछ मंगा खा ले कौन बाजार करावो गोर गोबर करावो आना तो बगल में डॉक्टर साहब के घर बा वहां से कुछ मंगा ले भाव लगा तो कैसे मास्टर जी कैसे छत पे सोया था बहनोई मैं तनी समझ के सो गई अब मुझको राना जी माफ करना क्या हुआ गलती मारे से हो गई आ जाए बिरहिया बाज बाजी उत्तर प्रदेश चल चली कैसे रतिया के बतिया का कही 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 पहले से जवानी में गा जानवा बेलना से मल्ल सजनवा एगो चुम्मा करनवा मल्ल सजनवा एगो चुम्मा करनवा रतिया के बतिया का कही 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 पहले से जवानी में गा जानवा बेलना से मल्ल सजनवा उठाला पानी गोरा ठंडाई खूब बाजा वना जा करे जाबे सबाजा उठाला पानी गोरा बहिया में कोसी के सहिया हाय दैया मार डाला रे ना कच्चा कट उठाला पानी गोरा ठंडाई खूब बाजा वना जा करे जाबे सबाजा उठाला पानी गोरा ठंडाई खूब बाजा बहिया में कोसी के सहिया अरे मारी डलनी अरे पूरी में बोरी लड़ गया रे आहिया में कोसी के सहिया मैंने लोग औरतें कहती अगर एगो कमी रही तब नु वाला मुंह में हाँ जी भैया जी मुंह धोला 10 दिन हो गए बारू रे अरे प्रोग्राम से समाज बा मुंह धोला के राउर मुंह मौका तो वो कहनी राउर देवर जी अच्छा वो मछली है मछरिया काल वाला अच्छा हो टेंगारवा कहती एगो कमी रही तब नु उनका तो भर दे कमी भरल बा जब वो दारू पी के आ जाता रहे तो ताह न मारता रहे ताह
काहे ना मारे तारा कि पेट में के दर्द पीठ में उपटा देता हां तो ते कैसन बार जब मरवा ले तरे अरे एक ऐसे बस तो होम मरवा हम नहीं के मरवात हुआ मोटकी भौजी हमार मरवावतिया कह के अरे मारे तो तब मारे दे अच्छा सुबेरे पोटिया मछली हुए नहीं खियाई कैसे बताई बोलमुआ के कमी ऐसे जे करी त पटरी न जामी पूजा जी कन्हैया भैया के जरे नीचे चल जा पैसा ले बा हो दे भाभी लोग बैठल बा पैसा जाके वसूल के आवा पैसा जाके वसूल के आवा अरे रउआ चल जाई महाराज सही बात दोनों आदमी चले के बा कहे बता मास्टर जी कैसे बताई बोलमुआ के कमी ऐसे जे करी त पटरी न जामी ई नोट से काम ना चली भाई नीचे हम आइल बने हमनियो के हिस्सा ले ले ओ नोट से काम ना चली आज नीचा करे नीचा करे कैसे बताई बोलमुआ के कमी ऐसे जे करी त पटरी न जामी औरी का कइले ओ कइले से हरान सारी रातिया पहला सरान शरीर हतिया कइले से हरान सारी रातिया पहला सरान शरीर हतिया तुझे न कोनो कर बातिया दिलना से मल्ल सजनवा एगो चुम्मा करन एगो चुम्मा करन कोई बारा कोटी में खेला के चाही एक खोलता रोना दिला के तोहर के बाबा कहता तोहर के बाबा कहले कोटी में खेला के रोता रे कहता दिला के उठाए हो बोल बाबा कहता हम भैया और देखिए ना हिलावत नहीं कितना निमन लयदार बनी वहाँ के रौरा से निमन तो वहाँ के नाचता नहीं मेन बात भाई रौरा में कमी कहाँ से हुई दहिया और दिन पर दिन मोटा गई बा हाथी हो गई बनी रौरा दहिया में से कुछ कम करी कटवा दी खत्म बनी रौरा तनी हो जो तनी गुर्दा पथरी चुतरी कम खाई ढेर फैला तनी अब बाला तो कैसे हमरा बाला मुआ के रहन ना सोहाला आ तो उसे दिया पे करे लगा हाला एक पैसा के हमार रहन निमन नहीं के लगत रौरा रौरा इतना नु परेशान कर देले बानी कि जब रौरा मन करता तब रौरा दारू पी के आ जाता नहीं हां लागत ने महकावे भैया रौरा होने नचनिया के नंबरी धरा देले बानी हमारे आंख पे नाचता हमरे के मुझे आंख पर चढ़ता हमरा बाला मुआ के रहन ना सोहाला आ तो उसे दिया पे करे लगा हाला और का कहती औरती अपने राजा जी से का कहतिया पहले से हरान सारी रातिया पहला सरान शरीर हतिया पहले से हरान सारी रातिया पहला सरान शरीर हतिया तुझे न कोनो कर बातिया पहला से मल्ल सजनवा एगो चुम्मा करन होइलो बिल्ला से मल्ला सजनवा एगो चुम्मा करन एगो चुम्मा अब चलते चलते जाए